ईब ती नहीं उठ लिए दिखे है। मैं जिस दिन वार कर दूंगी ना, उसते तो वार करे ही करे। शालू, हाय, उठ लेगी के? की आग लागी सबेरे? ईब चाली आवे है। हाँ, सबेरे सबेरे कौन है? मैं आ री सूं। क्या हो गया? और ये नंबर ले, के हो गया? क्यूकर गला खुल जा तेरा नैना बासी का? अच्छा बोल लिया करे। पाछे जब बोलूं ना, जब खड़ी हो ले, थारे पाछे पे घाम लाग ले, जब तो थम उठो सो। तो काम मन्ने करना होगा ना, चाहे घाम लागो और ना लागो माँ। क्यों खड़ा करया करे सबेरे पहले? चाह कौन प्याऊगा, हैं? ना बोलण में इतना जोर ला रही, दो कप चाय बना लेती, मन्ने भी कदे कदे सासू का हाथ की मिल जाए। कितना मेरे हाथ की चाय पियोगी? जिस दिन बनाऊंगी ना, उस दिन तेरे ऊपर खिंडा दूंगी। अच्छा, 3 साल हो गए मन्ने तो तेरे ते सबेरे पहले चाय का भब्बा भरते ने, मन्ने तो ना खिंडाई। फिर तू मेरी बराबरी करेगी? सासू बनेगी तू मेरी, हैं? मन्ने ना सासू बनना, ना करनी तेरी बराबरी। तो बहू बन जा। तेरी बराबरी करके? है कोई गुण तेरे में? मेरे में तो बतेरे, मेरे जितने गुण ले लेगी ना, तो माणस बन जाएगी। ना, मैं लुगाई होनी ठीक सूं, मन्ने कोनी बनना माणस है। तू रही मर्द माणस म्हारे घर की। तो मेरे कैसी बन जा, पार उतर जाएगी। हाँ। ना तो कितना नुआ गरड़ती हांडेगी। मैं कोना गरड़ती हांडू, कुत्ते की ढाल सबेरे भौंकण लागा, रात हो जा 10 बजे, तेरी बाबा ना चुप होता। जे एक कप्पी ढंग की चाय प्या दे ना, तो मीठी मीठी बोलूंगी, पर वो तो तेरे बस की कोना ना चाय प्यानी। डट जा मखा, के आज तक तेरे ते रू भरण की मैं चाय ना प्याई है। तन्ने तो मैं गंगा भी नुहा दूं ने, तो भी सबर कोन्या आवे। डट जा, डट जा, तेरे किसी बहू मिल जा तो कितना तीर्थ दिखा मन्ने। अरे इस उम्र में लुगाई कोई राम के भजन सुणे है, कोई घाटां पर नहाण जा सै, और तन्ने मेरी छाती फूकण का फुर्सत कोन्या। छाती तो तेरी फूकूंगी और किसकी फूकूं? किसी और की फूकूं जाके ना? जिस दिन छाड़ा में चली जाएगी ना, मन्ने तो वो दिन शांति मिलेगी। हाँ, चली जाए तो शांति मन्ने ही मिल जाएगी। मैं सोचूं तू चली जा, तू सोचा मैं चली जाऊं। देख पर लिया, कोई सी देख लिया, सत्यानाशण मन्ने मारेगी। तू मन्ने मारन लाग रही रे। फिर उम्र होली तेरी तो। इतनी उम्र ना हो, इतनी तो सोच रही है। छोरा ढूंढ दूं, हैं? ब्याह दे तेरा दोबारा। हाँ, ब्याह देने। छैल बनेगी ब्याह देने तू। बुढ़ी घोड़ी लाल लगाम है। सै, इब्बे तो बुढ़ी कोई ना होई, समझ में आई? काम करदे ने क्यों गोडे टूट जां, बुढ़ी तो तू है कोना, दमड़ दमड़ करया कर फिर। तन्ने के फ्रेम में लगाण ती ल्या रही सूं मैं, चाय बना के तू ना प्या सकती मन्ने तड़के तड़के। बहू नू ना होंदी, तू पोचा भारी करवावे, इज्जत भी करनी होया करे बहुआं की। कड़े ना करी तेरी इज्जत, नू बता दे, कड़े ना करी। तन्ने मेरी कर ली के? बराबर के जवाब दे तू ढंग से। सारी दुनिया जहान में रोंदी हांडे मेरे नाम की तो तू, पर नू ना मरूं मैं जमा। आड़े रहूंगी, रिश्ता ढूंढ में रहूंगी। आड़े जबान का लगाम दे लिए, तेरे मेरे बीच में किम्मे बात हुई, तीसरा तेली कोई नहीं साला जो म्हारे घर बीच में बोल। अरे यो गांव खुला सुणे है। तू सुनवावे है, तू सुनवावे है। अच्छा, शुरुआत तू करा, सुनवाऊं मैं? फिर तड़के उठे ना दिखेगी तो कौन बोलेगा? किसने, तेरे जगाऊं भी कोना। पर जाए, पड़ी जाके दे दूंगी चा की घूंट मैं। मत ना भोबा खराब कर मैं पड़ी थी, बाट देख कर तेरे ते रुक्के मारे सै। प्या दे तन्ने मेरी चा। ओए हो, और कौन प्यागा तन्ने चा? तू मर ले जा भीतर ने, तेरे ते घूंट और जा, बात कर, हाथ ना लगा कर मेरे। हाथ ला दूं, तेरी जीभ ने काट दूं मैं। तड़के लाग नू कहेंगे, डांड की छेत दी। अच्छा। इस उम्र के हाड जुड़िया भी न करे, टूटे पाछे। तू तोड़ के दिखा, तू तोड़ के दिखा मेरे हाड। जब रखी मैं ढीम रे। ले, ले। कोना मानती। मैं फोड़ दूंगी सिर। ना तो तू अपना बचा लेगी रे। बाछड़ू की ढाल ले सबेरे पहले गेल के। चा प्याओगी कि ना प्याओगी, नू बता दे मन्ने तू। आ तो बैठ तो जा जाके। जन्नी आई ले, होगा, बता दी है। सल्फास नहीं चा प्यार की चा मैं। नींद तो कोनी आई कट जरा तेरी। आ गए क्या आप? हाँ। वो मन्ने वो था, 2-3 हजार रुपए चाहिए थे। क्या में चाहिए? काम था, उस कॉलेज की फीस फास कटवानी थी। इब गले से तो ले गया था कॉलेज की फीस भरण खातिर, इब कौन सी फीस भरेगा भाई? तो लाइब्रेरी के नहीं दिए थे के पीछे से, और भी काम हुआ बाबू। इसे और के काम हो जाए, हमने भी तो बेरा पाटेगा के काम सै। अरे बाबू, बता तो दी, कॉलेज की फीस कटवानी है। हाँ, तो तन्ने तो कह दी, जरा सी लागे सै, तन्ने बेरा हो बड़ला उठे काली कोसे पड़्या सै, साल में एक आध बार आवे सै। कह रहा अरे, देनी हो दे दो बाबू, ना तो नाट दो साफ। तो रोज की रोज कित ते ल्याऊं मैं? और तू करे के सै इन रुपया का? कित उड़ावे सै, मन्ने तो बता दे। उड़ाऊं था बाबू, थोड़े बहुत 100-200 दोस्तां में भी चाहिए खाण पीण ने। हाँ, दोस्त खाण पीण ने दे जाए, वो कमा के दे के जा सै। तो के हो गया बाबू, वे भी तो खुआवे हैं। के हो गया खुआ, जरूरी सै फिर खाना? अपने झुंड में खा लिया करो टूका के। ना देने तो साफ नाट दो बाबू। ना देने साफ नाट दो, मुंह फुला ल्यो। कमाओगा ना जिद आँख पीली होंगी। इब तन्ने दिखे सै बाबू का होटल, मन में आवे आज 5000 दे दे, आज दो दे दे, आज चार दे दे। पेड़ ला रख्या मन्ने, झड़का ल्यूं और पकड़ा दूं। इब देने हैं कि नहीं, वा बता दो। देने सै के ना देने, सुनान गलत सुनाऊं सूं। तेरी जरा सी जीभ हाले सै। ले, दे बस, दे दे रपिये, दे दे रपिये, और के मैं दांत भी काढ मारूंगा, सुसरा के सपोर्ट सणक आओगा। बेरा नी क्यां में उड़ाए जा सै रपिये, इसका न्यूए भेद कोनी लागता। इसे टीकड़े बना के दे है, कुत्त्यां ने भी सुथरी पड़ जा। बेरा ना के बनाया अर के खवाओगी, इसे लखण शिकार इसे। क्यों बाजण लाग री, के हो गया? क्यों यहाँ चुप रह जाया करे? तन्ने तो मैं क्यूकर भी ना सुहांती, बोलती हूँ जब ना सुहांती, चुप रह जा न्यू के तू बोलती कोन्या। क्यूकर तो सुहान कर ले मेरी। तो आप पे आप कौन बगड़िया करे बैठे बैठे? आप पे आप ना बहनती, उसने कहूँ सूं मैं, शालू ने। के हो गया? इसी रोटी बना के दे, कुत्ते भी बढ़िया खा ले। तू क्यों 24 घंटे बहू के गैल लगी रहे सै? जो काम सै करण के वो कर लिया कर ना। मतलब बढ़िया रोटी देओगी तो बढ़िया कहवाओगी, हैं? और जब भूंडी देओगी तो मैं उसे कहूंगी ना। तन्ने जाणू सूं, तन्ने नार कुचार काढणी काम में उस बहू के, चाहे किसे बहाने काढणी हो। तेरे तो बेरा ना के रड़कै है। और मैं भी तन्ने जाणू, तन्ने तो मेरे ते कहणी है, किसे ने कुछ ना कह तू। तू ही बहू पे इतना ध्यान दे री, रिंगट पे दे ले नहीं इतना ध्यान। इसका बेरा है कित जाओ सै, कित आओ सै, के करे सै, के ना करता। मैं बूझूंगी इन्हें, तू ना बूझ सकता। क्यों, तू घर में कोनी रहंदी, समझा नहीं सकती तू इसने? तेरा आगे तो यो बता भी देगा, मेरे तै बतांदा भी कोन्या। तने ऐसा लगा लिया, तू बूझे तेरे तो बताता कोना, और मेरे तो बता देगा सारी। तू बाप सै, बाप का फर्ज होया करे पूछण का, इसा के कर दिया, तू क्यों छोरे गैल पड़ रहा सै? ठीक पड़ रहा हूँ, रोज दूसरे दिन आज पाँच दे दे, आज चार दे दे, आज 2000 दे दे, कित्ते ल्याऊं मैं? फिर के हो गया? कॉलेज में जा है, सौ काम हो जा है, कदे फीस भरनी, कदे किमे, कदे किमे। हाँ, बस यो है, तू और सारा दे जा उसके घर। सारा देण की ये बालक बाहर, तू घर ते बाहर जा, तू नहीं राखता गोज में रपिये हैं। तो मैं तो राखूं सूं तो 1 रुपया कोनी बरत के आंदा बाहर ने। फिर उसकी उम्र सै, अपनी उम्र और उसकी उम्र भी देख ले। तू इस उम्र में था, तूने के कदे खर्चे कोनी नोट। तू ना घणा सिर पर मन्ने बैठावे, ना खेल लगा सिर पर, तो एक दिन फिर माथा में हाथ मार के रोओगी। तू पहला ही कसौण कर दे, मैं माथे में हाथ मार मार रोऊंगी। अच्छा, ढंग का तो तन्ने बोलना ना आता, फिर क्या हुआ मन्ने, तन्ने ना बोलना आता। हाँ, तो जी इतनी मेर क्यों ले सै उसकी? उसने समझा भी दे ना, इतनी मेर ले तो। समझाण ने कौन सी कसर घालती होंगी मैं, हैं? अरे तू नू बता, वो कॉलेज में तो गया है, हैं? बाइक नू लेकर जावो, हैं? तो सौ काम हो जा है, पंचर होगा जब लगवाना पड़ जा, हैं? बता दे, वो साधन का के खर्चे ना होते? तो रोज के ये इतने खर्चे ना होते जितने वो लेके जा सै, समझ गई? तू बिठा के बूझ ले एक आध बे। पूछ ली मन्ने तो, मेरा आगे तो भाई रण रोवने का जैसे। अरे मेरे तो बता देगा, हैं? तन्ने नू लगा लिया, तू एक दिन पाछे पाछे चल्या जा उसके, तन्ने आप पे बेरा लाग जाएगा। मैं चल्या गया उस दिन तो तू भी कूदेगी खड़ी, वो भी कूदेगा। तो रहण दे, टाला कर दिए, उसने जो करे सै ना वो कर लेण दे। कर रख्या फिर नू कोने कही जा, एक बार भी मुंह मत नहीं लिकड़े, हाँ मैं समझा दूंगी उसने ना। अर जब मैं तेरे तै नू कहूँ, तन्ने के लागता कोना, मन्ने समझाया होगा, मन्ने तेरे नू बेरा, मेरे ते भी नू कह दे, माँ मन्ने उड़ै काम चाहिए था, उड़ै चाहिए थे रपिये, बता, फिर के कहूँ मैं उसने? ले, टूक सेक रखे हैं, ले दे घाल के। हाँ, जिसे मन्ने खाए वे घाल के ल्या दूंगी। हाँ, ले दे। तू नू बाट देख, नए पलोथने बना बना के देगी। हाँ, तेरा तो हंस रहो, सेक दे दो रोटी ताती। हाँ, तेरे ती न्यारी बना बना दे दूं मैं। ये क्या थी, फूकण खातर ले रही हुई ना करना है। फिर तू के उड़ै टांडा पे कूदेगी? घाल नहीं ले तो टूक। इसी तरह गोडे ना टूटे सै कि बार बैठ गई। और के बात हो रही रिया? 8 बजे पाछे फोन ना उठते तेरे, किमे जी में तो बता दे। के बात होती यार, तन्ने के बेरा कोना म्हारे घर के किसे हैं? 7:30 बजे पाछे तो फोन ना ठाण देते। ठीक, 8 बजे तेरी गेल्या बात तो कर लूँ मैं, और फिर नींद आ जाए मन्ने। मन्ने मतलब कोनी इस बात तै, मन्ने डेली बात करनी है तो 8 बजे पाछे, और तू फोन ठावेगी, बात या है सीधी। कटवा दे मन्ने घर तै, तेरे नू शांति ना पड़े। जब तेरे तै मैं बात करण लाग रही, तड़के तै मन्ने छोड़ण आण लाग रही, मैं तेरे तै चैट पे बात करण लाग रही, और के कसर रह जाए है? मन्ने उस बात का मतलब कोनी, मन्ने बात करनी है। और तू के पहर रही है आज यू? तो इतने सूट दुआ रखे वे कित सै, वे पहर के आया कर। देख, बुरा मान चाहे भला मान, मेरे पास सूट ना पहरे जाते सारी हाण। तन्ने बेरा है, सारे चिढ़ाण लाग गए मन्ने कि आंटी ही ढाल बण के जींस जांस पहर आया करो। मेरे गैल रहना है ना, तो मेरे अकॉर्डिंग चलना पड़ेगा, ना तो बेशक छोड़ सका है, आपां ने जरूरत कोनी। ठीक है? मेरा तो ना दिमाग खराब हो जा, सच्ची बताऊं तेरे ती देखते। इब के कर दिया मन्ने? के कर दिया? देखिए तेरा पहनावा, कोई ड्रेसिंग सेंस नहीं है तन्ने। इसमें के ड्रेसिंग सेंस होती, ठीक तो है। के ठीक सै? नीचे जींस, ना कोई मैचिंग की शर्ट, और ऊपर ते पुमा की चप्पल 100-100 रुपया की सेल में बिके हैं। तन्ने बेरा 100 रुपया की सेल में बिके हैं? ना, तू तो शोरूम में ते लाया था 4-5 हजार आली। कर रहा बकवास। फिर के हो गया यार, तन्ने नू भी तो बेरा मैं गाम में रहूं और गाम में ढाल पहरे हैं। फिर गाम में रहे तो यार अपनी फिटनेस का ध्यान दे, देखिए कोढ़ पेट लिकड़ रहा तेरे। इतना हर चीज ते दिक्कत हो है के? हर एक चीज ते दिक्कत हो मन्ने, हर एक चीज ते। बेइज्जती करे है मेरी क्लास में छोरी। अक के छोरा है यो, जिसने क्या का लखण नहीं। बेसुरा सा। ठीक सै तो दे लूंगा ध्यान आगे तै। रोज की ये बात है तेरी, रोज की। कई बार टोक लो तन्ने, पर तेरे कानां में तो जूं नी रेंगती। कह दिया आज काल पक्का तैयार होगा वहाँ बढ़िया ढाल। ओके, देख लिए। ना ही दाढ़ी में कदे नोसरा मरवाणा, ना ही बाल ढंग तै कटवाणे, बेसुरा सा। कटवाया मैं तो आज। तेरी शक्ल ने देखी कितनी टैन हो रही है। अरे यार, तन्ने कै बार तो बताऊं तेरे तै, गाम में रहा हूँ, उठे भैंस भूसा का भी काम हो, खेतां का भी काम हो। तो यार, भैंस भूसा का काम हो तो तू नू रहूगा के पागलां की ढाल? कम से कम मेरे ते मिलण आओ जब तो थोड़े स्टैंडर्ड तै आ जाया कर। नू देख ले, मैं किस स्टैंडर्ड की और तू किस स्टैंडर्ड में आवे है। तू मेरे ते प्यार करे कि ना, वा बता दे बस। प्यार अपनी जगह हो, हर एक स्टैंडर्ड अपनी जगह, समझ गया? थोड़ा ढंग तै रह लिया कर। तेरा तो हर बार का सुनान का है, जब भी दिख जाऊं, जब भी सुनान लाग जाएगी। अपना समझूं ना, ज्यां तो सुनाऊं ना, शौक कोना मन्ने। आज एक सौ बंदा दिखा, चल तू झूला पे झूला। बैठ। लड़ाई झगड़ा करके ना, चल झूला भी झुलाऊंगा तन्ने। तन्ने मनाण का ही बेरा पट रहा है। बैठ जा। गेरी है ना? अरे ना गेरूं। पक्का? तन्ने गेर के मैं कित जाऊंगा? और सुना, आज की ढाल आणे होए? रिश्ता खातर आया था ताऊ ऋतिक का। अच्छा, रिश्ता, हाँ। मन्ने जिक्रा करया था इस गाल बाबू आगे, मखा भाई कोई प्रोफाइल अच्छी आ जाए छोरी की, अपने मेल की हो, तो मखा बताइए, जिद्दे भेजा होगा। हाँ, देखी थी मैंने, छोरी भी ठीक थी, कुणबा मिलतू सी थी। अच्छा, फोटो फाटू ले रहा है के? फोटो ले रहा हूँ, ले, या फोटो देख ले। दिखा। जी। सही पढ़ पुढ़ भी रही है छोरी, ठीक ठीक। छोरी तो ठीक लागी, परिवार भी ठीक होगा। परिवार कत्ती अपना वर्गा ही परिवार है। बस तो फिर तो तान बाज जाएगी अपना वर्गा सै तो। बढ़िया हो जाएगा। और? ताल गलत जाएगी फिर तो। कह दिए तेरे पापा तै? हाँ। लोग भाई उन तो कर लेंगे बात, कद आना है, कद जाना, हम आ जावांगे। ठीक। और भाई लोकेश, क्या हाल है? और ऋतिक, ठीक सै? बढ़िया भाई, तू सुना? बस ठीक, ठीक सै ताऊ, हाँ? हाँ, ठीक सै भाई। राम राम। राम राम भाई। यो काम तो बढ़िया हो जाएगा। और सारा काम ठीक हो जाएगा। और फिर ये कोई घबराण की बात सै कोनी, लोकेश आला बाबू सारी जाणे सै, उन दाऊ साइड पे छोड़ के देख कर जिद भेजा है फिर। न्यू सै दाब तले के माणस बढ़िया हो जा सै। हैं, हमने क्या है कि कही सुनी भी ना आगा हो, क्या है चीज की। क्या का जिक्र चाल रहा बाबू, बताओ तो, आपस में बात करण लाग रहे हो दोनों। जिक्र क्या का करे थे? तेरे ब्याह का जिक्र हो रहा है, रिश्ता आया सै, सुथरी सै छोरी रे। मेरा ब्याह? और म्हारी तो उम्र ना रह रही, और किसका ब्याह करांगे? माँ, मैं ना करवाऊं ब्याह बे। क्यों ना करवाओ भाई? ना कद करवाओगे फिर? इबे पढ़ण लिखण की उम्र है बाबू, इबे मैं नौकरी भी ना लग गया। फिर पढ़े जी, ये वा किताब पाड़े सै तेरी आंख है। बाबू, एक बात की सौ बात, मैं ब्याह ना करवाऊं। देख छोरे, तेरी तो उल्टी बात हो रही सै। अब ब्याह तो इब करवाणा पड़ा, उम्र हो रही सै तेरी, हैं? मैं तो करवाऊं ना। ये थप्पड़ दिखे है, लग गया ना कहीं ढाल का बगाओगा, बस माल जाने दे किमे बात कोनी। घणे दिन हो गए तेरी ऐंठ सहंदे सहंदे। किमे थी मार लो, थी किमे कर लो, पर मैं ब्याह ना करवाऊं। अच्छा, तेरे तो देवते भी कराऊंगे, मैं ब्याह ना कराऊं। यो बाहर के जान लागी, तो जबान बत्ती चालन लागी। अब तू जिद कहा करता, तेरे ते थोड़ा बहुत समझा ले, समझा ले इसने। इब देख ले। मन्ने कहण लाग जा। कहण लाग जा, और के कहूं? समझा ले इसने जब, ये ब्याह तो करना ही पड़ेगा। तू ना समझा तो मैं भी समझा के देखूं जब। तो किदा कूद का ब्याह ना कराओगा और कौन कराओगा? ये पड़वाने पड़ेंगे, घणा सेड़ा हो गया, ये तो एक आधा रख लेंगे। कह बे कह ली माँ ती, माँ भी सुने जब। माँ, भाभी। निकलता हुआ बाहर तै। कॉलेज का तो कदे का टेम हो लिया इसका। कुंडी लाए राख्यो इसके। यो के है? कौन है या? थारी देवरानी। आसमान पर तो पड़े हैं के देवरानी? नु गाल का ये तमी। ये के घाल रहा है? क्या डिसे बुंडा लगा गाल में का है तू? नु के ढाल बोलण लाग रही भाभी। के मजाक कर रखा है यो तने? पागल हो रहा है के? मजाक कोनी, ब्याह कर लिया है मैं। माँ, ए माँ। ए माँ। आ तो भीतर बड़ी रही यार, देख के कांड हो रहा है। के कांड हो? तेरे ते बड़ा कोई कांड हो गया के? इब का तो मेरे ते बड़ा ही है, देख। इन्ने ती देखो ले इन्ने। के रही हो? के था? बहू है थारी। बहू? म्हारी लागन तलाकण क्या की बहू हो गया? या एक बहुत है, दूसरी ना सर पे बिठानी मने। सर पे ना बिठानी, इसने बिठाओ या ना बिठाओ, ये भी आ गई है इस घर में। तो जिस बला आई है ना, उस बला ने उल्टी ले जा। ना, ये माँ से तेरी। छोड़या। अरे, के साग है यो? कौन है यार? ब्याह कर लिया बाबू मैं। ब्याह कर लिया यार? के बात है? वरा पिए नुए लेके जाया करता के? मैं भी न्यू सोचूं कि और तीसरे दिन रुपये मांगे क्यां के, इसके जा कित सै? ये बेरा पाट्या ना क्यां जा इसके रुपये। अरे ओ बेशरम बेलखणे, किमे इज्जत का तो ख्याल राख ले म्हारी का, या गाम में ना कमा रखी, यो के मुंह दिखावांगे हम, ये बाड़ दी ल्याके घर में तन्ने। इज्जत बेइज्जती की के बात थी, ब्याह हर कोई करे, मन्ने भी कर लिया। अरे ब्याह करे सै तो बेहूदा, तेरे की ढाल कोई ना करता, समझ गया? थोड़ी बहुत तो शर्म कर लिया, तेरे बाप की इज्जत सै गाम में, कति नाक कटवा के धर दी तन्ने दिया। बाबू, तू इसे एकले नै के कहवै है? ये सारे करे धरे मेरी माँ के हैं, इसने सिर पे बैठा रखा था। देख लिए लखण, रोया करता ना, समझा ले, समझा ले, फिर ना तेरे भी एक दिन अक्ल नहीं लागी। जितना दे दे रपिये, दे दे रपिये। मन्ने कहे जा तू, दे वो बड़ गया बन्नो ने लेके भीतर। हाँ, तो बड़ गया। तन्ने समझायो कदे? तेरे लखण बढ़िया सी आज घर ने लेकर लूं। जितना तो बैठा लिया सिर पे, मार डोलियां में टक्कर रो। तेरे पे जा रहा है, तेरे पे। हाँ, मेरे पे जा रहा है। हाँ, मेरे पे जा रहा है, मारया ने डोली में चल जाएगी। हाँ, ये आगे पाछे तन्ने मारने आओ, पाछे। तू कुछ ना कर सकता, तू इन्हें समझा दे तो। तन्ने कर लिया। या बाहर जी के बेरा को के जात की सै, कौन सै, कौन ना। पट्टी थी, ठीक सै, ठीक ठाक आ रही है। हाँ। ये तन्ने पे लग, रपिये दे दे तो तन्ने सिर पे चढ़ाया यो। अरे मेरे ससुरा वाली रांड है, या तेरी ना हो रही सै। अरे मन्ने न्यू तो बता दे, इन्हें ल्याया कित तै सै, कौन सा गाम सै, के जात की सै, के गोत की सै? थारे बहू आ गई ना घर में, तमने के लेना फिर उससे? अच्छा, हमने के लेना? अरे माणस मर जाया करे, ढाल की बातां पे ना छोड़ आऊंगा अभी तो इसके घर ने। के बेरा किसे सै, कौन सै, के ना सै। इब या इस घर तै ना जा बाबू, इब आ गई ना इस घर में, बस फिर। बावळा है ये, बाळक ना रह रहा ऋतिक, तू ही समझदार है, घर की जिम्मेदारी है तेरे पे। मैं तो जाऊँ बाहर, घर ने कौन संभालेगा भाई? और जब तू ये लखण करेगा तो गाम में के मुंह दिखाण जोगे रह गया मैं? लखण के कर दिया इसा मन्ने, ब्याह तो करके लेके आया हूँ मैं। तो ब्याह सुथरी ढाल होया करे, माँ बाप की मर्जी तै होया करे, सात फेरे लेके होया करे। हमने भी सात फेरे लिए हैं। ठीक। किमे कमाओ हो भाई दोनुआं ने? जिद मैं रिश्ता करूँ था, जिद तो बड़ा नू कह था कि मन्ने नौकरी लाग जाण दे, फेर करूंगा। इब का एक रुपया की नौकरी लाग गया। फिर क्या हो गया था बाबू, ना कमांदा तो? वो अगली ने उस तै किमे दिक्कत कोनी, मैं कमाऊं ना कमाऊं। तन्ने तो दिक्कत कोनी, हमने सै। इब्बे कोनी उसने दिक्कत है, थोड़े दिन रुक जा। ये लाली पाउडर सूट ये लिया होगा ना, जब इतना बेरा लग जाएगा, फिर तू फैलाइए बाबू आगा हाथ, फिर तू फैलाइए मेरा आगा हाथ। मैं आप कमा के खा लूंगा, आप उसने राख लूंगा, जो मांगेगी मैं अपने आप ले लूंगा। ले तो देगा, गाम में हम के मुंह दिखावां? इज्जत का कोई सवाल ए कोनी बाबू, उसका मन में तो कोई अक न्यू भी कोनी। अरे माँ बाप की उड़ेगी, भाई की उड़ेगी, तड़के मुंह दिखाण जोगे रहवांगे कि ना रहवांगे, हैं? इब तो ऊंची नाड़ करके चाल्या करता है, किसी की हिम्मत ना थी सामी बोल जा। अरे इब जूतियां का ना लखाणा पड़ेगा। कौन, इब भी किसकी हिम्मत है बाबू, जो थारे तै ऊंची आवाज में बोल जाएगा? अच्छा, इसे लखण करोगे तो बोलेंगे लोग। इब तू बाळक सै, स्कूल में पढ़े है, तन्ने ना बेरा पंचायत में के बात होवे है। तड़के बोलण भी कोन दे, खाट पे भी कोन बैठण दे, नू कहेंगे नीचे बैठ तू नरसिंह, तेरा छोरा तो भजा के बहू ल्या रहा है। ना जाके कित ल्याया, छोड़या, हो रहा पर था। मैंने थारे तै पहले भी कही थी ना बाबू, या भी इस घर में आ गई तो इस घर तै जा कोनी। तू घणा वो हो रहा, मारया रेपटा, सर जाके लागेगा। घणी जिद्दी नहीं लाग ऋतिक भाई, छोड़या। इन्हें समझा ले भाई, मान जा तो कुकरे। क्यों कुणबा का बट्टा लगवाओ छो? मैं के करूँ बाबू, जब मन्ने नू बेरा होंदा पहली, तो मैं के करण दूँ इसने नू ब्याह? तो घणा तेरी माँ ने सिर पर बैठा लिया, 100 मांगे तो 200 देती, इस तरह ले जा। तो हमने जिस तरह मेरे गैल करया था ना, जुकर मैं इतने संस्कार दिए थे, नू तो हम इसती दे दो ना, तो ये आज इस पैड़ी कोन चाल रहे। अरे उठदा का दो और बैठदा का दो लाग करना, तो आप सुधर जा रही हो। वही संस्कार दे रखे थे, फिर मैं के एकला हत्या कराऊं? जी मेरे ना है पंजे लागण देत कोई। बस तो फिर एक काम करो, एक चादरा मन्ने और दुआ दो, दोनों जने बाबू बेटा और नू पल्ला करके गाल में लिकड़ जाया करांगे। एक के चार। बस तो लिकड़ जाएगा नौकरी पर, मैं की जा। आई बेबे, ये कित की है तू? के बात है? नहीं, मैं पूछे थे कदे गाम गुआंढ की हो, थोड़ा थाने तहसील हो जावां। इतनी गोबर खाने की जीजी आदत सै मेरी, जो गांव गुआंढ में जाके माथा मारूंगी। ए बेबे, जब गोबर खाणा होगा तो के दूर करके लेवेगा? के बात लाग रही दोनों जनी थम? माँ, मैं तन्ने पूछू थी कित की है, बोला गोबर खाणा होगा, उल्टी बोला है। तू ही डाल क्या थी बोला है जीजी, हैं? शुभ शुभ बतला ले, इब घर कुणबे में आ री सै तू, अर कित की सै, मैं भी बूझूंगी ये बात तो। के माँ बाप सै, के घर कुणबा, माँ पूछा तो जावेगा। फिर या बात थारे छोरे पे बूझनी थी ना पहले, ये मेरे सर पा के क्यों बैठ गए तुम? सत्यानाशी तो तेरी कौन बताई, तेरा घर कुणबा कड़े बताओ था, जब वो मन्ने नू बता देता ना, अपनी बुआ की छोरी ने कदे की ब्याह ली मारी ब्लड। फिर ब्याह लिया और अगला यो कदम ठावे कोनी है। तम सोए कोना बताण जोगी, जाए तो ना बताई होगी। यो इब इतनी बोलो था कि के होगा? हाय। तो मन्ने इबे ना जीण देती, तो आगे क्यूकर जीण दोगी? नू बता मन्ने, ना जीण ना कुछ ना कहती। 3 साल तै या मन्ने रोज कुट्टै, मैं मरी आज तक? कती नहीं मरती। तू मरे भी कोनी। अरे ये कै साल हो लिए, इसने मन्ने रात ने रोज मार के सोवै है। मैं के मरी आज थी? नू किसे के मारने तै ना मरया ए, करे। पापी आदमी मरया भी नहीं करते। तू के करेगी, नू बता दे हमने। ठीक है, मैं ना करती कुछ। फालतू ना बोले, तेरे ढाल भाज के ना बड़ रही मैं। अरे बकवास, सोली सोली। भाज के ना बड़ रही हूँ, भाजण खातर भी जोर चाहिए जिगरे में। के चाहिए, बेशर्मी चाहिए भाजण खातर तो। बेशर्मी चाहिए। माया मेरे के मुंह थोड़ी करे है। तू ढंग तै बतला ले ना तू, हैं? फिर इन्होंने समझाते आप, ये कोई ढंग तै इसने तो मैं अच्छी तरह जाणू हूँ। तेरी जान पहचान करण ती तो तेरे तै बूझ लां कित की सै, खानदान किसा सै, किसा नहीं सै। म्हारा इतना भी हक भी कोन्या। कह भाई सै, बता तो दे, के म्हारे छोरे नै मरवा दे तू। माणस ना मारती हांडूं मैं, तेरे जैसी कलियारी के हूँ, देखे डांस। तू कद तै जाणन लाग गई या कलियारी सै, हैं? इसती फालतू नहीं बोल देगी तू। फिर तू तो आज आई सै हमारे घर में। फालतू बोलने की जरूरत ना है। और किस तै बात करांगे, हैं? किस तै बात करांगे? हम तो एक दूसरे नै जाणां है, तन्ने तेरे ते जान पहचान बनानी हमने। फिर आपस में बतला लो, मेरी गेल माथा मारना जरूरी है? इसने उल्टी भिजवा दे, या कोना घरां राखण की। हाँ। के हाँ, ठीक है या? सही कोना, तू तेरे लखण दिखा सामने। मैं तेरे बेटे ने कहूँ जाके, ठीक, इसकी टिकट कटवा उल्टी। तावली जा। मैं तो बहुत बुरी लुगाई में कटाई यार, कदे रिजर्वेशन के चक्कर में पड़ा है। तेरी इतनी जबान ना चाले, तर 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 है। थोड़ा कम बोल्या कर। तुम मेरे पाछे क्यों पड़ रहे हो? पीछे ना पड़ रहे, हम तो आराम तै पूछां हाँ। और ना बताओगे तो पीछे ही पड़ना पड़ जाएगा, ना बताओगे तो ढंग तै तू। मैं कुछ भी बताना जरूरी नहीं समझती। मेरे पति पूछना जरूरी समझां हाँ फिर। अरे। समझे जाओ, थारी बात ने कौन जरूरी समझे फिर? ये तो तेरी उल्टी बात सै सारी। सीधी मन्ने आज ती करी है ना। फिर मन्ने करवाणी आवे है तू। बहम है। बहम मैं काढ दिया। तेरे जिसे बहम काढणी आ लियो तेरे। ना मेरे जिसे तो एक भी ना, मेरी माँ ने पैदा एक मैं करी थी बस। अरे तू जान है, क्यों मेरे सिर में दर्द करे है? सीधी सीधी बात या है, आराम तै तेरे तै कहूँ। फिर यही बात आराम तै कह दे। आराम तै करना है, तन्ने जवाब देने ना आए। तमने बूझने ना आए। मैं इतनी ऊंची आवाज में तेरे ते बात ना करती ना, आराम तै बूझूं तो आराम तै जवाब दिया है उस बात का। मैं तेरे ते बेटी नू पूछूं सूं, तेरा घर परिवार के सै, कित तै आई सै, खानदान में कौन कौन सै, या ये बात तो पूछी होगी। अरे या तेरी जिठानी तेरे ते बूझी सै? उसने तो बोलण का लक्षण ही कोनी। चल, जो ये बूझो हो, नू बूझ लेते पहले। फिर ये बता दे। हांसी की हूँ। अच्छा। बस। थारी क्यूकर मुलाकात हुई? कॉलेज में हुई, इकट्ठे पढ़्या करते। फिर इसने तुम्हारी ती कदे जिक्र ना करे इस बात का? फिर इसमें मेरी गलती थोड़ी है। ना, गलती तो म्हारी की है, तेरी तो कोई गलती कोना। फिर? ठीक सै, चल, आगे बात उससे तो करूंगी मैं। मेरे तो घणी टेंशन होगी, लुगाई कोनी संभाला है। तू बैठा, तू बड्डा भाई सै ऋतिक का, समझाता क्यों ना उसने? तो के करूं, जब उसने ओड़ कदम ठा दिया, तो मेरी मानेगा वो? तो वो तो बालक बुद्धि सै, कदम ने उसने के बेरा है, उसका के तो राजी राजी बोलती होगी या, यो असली रंग तो पाछे दिखावेगी। तने बेरा है, माँ का तो उल्टी बोला स्यामी, मेरे तो स्यामी बोला है। अरे पहले दिन इसी लुगाई हो, पाछे के कर बसावेगी? फिर थारा सिर फिरे है, क्यों जाओ उसके धोरे, अर क्यों बतलाओ तम? किसी बात करे स्याणा, बावली तो नहीं होगी? अरे वा कोई मेहमान थोड़ी है 2 दिन की। कोई ना भाई, बिना बोले काम चल जाएगा, 2-4 दिन में चली जाएगी। इब तो इसे घर में रहना सै उसने, काम भी बताना पड़ेगा, गलत करेगी तो समझानी भी पड़ेगी। बिना बोले क्यूकर काम चलेगा भला? वा दे है उल्टे फटाक दे ही जवाब। अरे ये भी नहीं, या सारी उम्र इन्नू बोलेगी। इसे के ये काम होया करे। क्या? अरे भाज के जो बड़ रही है। फिर भाज के बड़ रही है तो म्हारे सर पर चढ़ के क्यां तै बोलेगी? अरे कमी में है, शर्म आनी चाहिए उसने, दब के और रहना चाहिए। मैं नहीं सुनती किसी की बिना बात की, मारूंगी भांडे बाहर फेंक के। शर्म तो अपने ना आनी चाहिए थी। परला तो कहे दिन का है ही कोन्या फिर, और तू भी कोनी किसी दिन का तो। तो मैं के करूं, उसकी चपली पकड़ के बगा दूं बाहर? आधी बार तो घर ते बाहर पड़ा रहे तू। अरे कम ते कम घर आ, जब तो छोटे भाई ने धोरे बैठा के सही गलत की शिक्षा दे सके है, पर ना, आता उस फोन में बड़ जाएगा, 2 दिन आओगा उसमें भी। तो बालक तो सही ना, उन्हें रोज आऊं और समझा दूं। क्या ना समझावे, ना समझाइए। ये देखियो कर दिया ना खसमाना री, बताओ और भी करेंगे। के मैं ना करे, बतलाऊंगा ऋतिक तो दिखाऊं। बाहर बैठा जब बतलाना, कद बतलाओगा? जब या बुआ आड़े पैर जमा लेगी। अरे वो मन्ने नू डर लागे, कदे उल्टे जवाब ना दे दे वो। माजणा हमारे ते कदे। भाई, तेरा तो बहुत बड़ा माजणा हो गया। घर में ओड़ कांड हो, नू कोनी समझा बुझा के इसने अड़ंगन कुकर सुलझवा दिया। माजणे ले ले बैठे हैं आपके। सुलझवाना तो के था, राखनी तो पड़ेगी, ब्याह करके। क्या तो राखनी पड़ेगी? और यार, ब्याह हम नहीं मानते इसे ब्याह ने। ब्याह वो होया करे जिसमें गाम राम जावे, बारात आ जावे, यो के ब्याह था? अच्छा। चोरां की ढाल बड़ गया, मुंह उठा के बोला ब्याह हो गया, नुए हो जाए के ब्याह? कह कुहा के जब उसने काढ दिया, और तड़के ने छोरा कोई गलत कदम ठा गया फिर? कितना नहीं गलत कदम ठाता यो, गलत कदम ठा जाएगा। ठीक सै तारी। बालक बुद्धि में ले लिया फैसला, आप समझ में आ जाएगी इसके। अरे थारा लुगाई तो जीत पाया के बहस में, कर लूंगा बात, समझाऊंगा, दिखा मान गया। तम तो मर्द माणस थे, क्यों ना संभाला फिर घरे? मैं दो दिन खातर आऊं, थारी कलह नहीं डट रही। कर लूंगा बात, जब मान गया ठीक, नहीं मत जा, चले आ जाऊंगा अपना। टाल कर दूंगी मैं तो, इतना अच्छा हो तो मन्ने भी गेल ले जी, रड़ंग मेरे पे भी ना रह जाता। हेलो। हाँ, कौन? बहुत तावला भूल्या, काल ती तो जीण मरण के वादे करा था तू। अच्छा, तू है के? वो जल्दी याद आई तने कि मेरी? तू भी लग गया ना मन्ने कहण। कहण के लग गया? तन्ने देखा मैं फोन देख, मैं कितने करूँ, 100-200 फोन करूँ तो डेली। ठाया तने एक भी। पागल, तन्ने बेरा है मैं तेरे बिना ना जी सकती, समझ गया? जी ली तू मेरे बिना, ठीक क्या मन्ने जी ली तू तो। पागल, मेरे धोरै फोन ना था, ना था, ना था। तू कर ले विश्वास मेरे ऊपर। और किस धोरै फोन था फिर, हैं? तन्ने बेरा मेरे ऊपर के बीत रही है? और मन्ने के सुनी कॉलेज में यार, तेरा ब्याह हो गया? मेरा ब्याह होया कोना, मेरा ब्याह जबरदस्ती कराया गया है। अच्छा। मैं शादी करवा कर राजी ना थी, मेरी अरेंज मैरिज हुई है। मन्ने मतलब कोनी इसतै, मन्ने तेरे तै के कही थी, मैं तेरे तै प्यार करूँ और तेरे तै ब्याह करूँगा, और तन्ने के करया यो? तो यार तू के सोचे है, मैं तेरे तै प्यार ना करती? बहुत बढ़िया सरप्राइज दिया तन्ने मेरे तै। मन्ने इबे तू एड्रेस भेज, लोकेशन भेज, मैं आऊंगा उड़े। देख, मन्ने भी तेरे तै कुछ बात करने खातर फोन करया, अगर जो तू शांति तै मेरी बात सुनता हो तो मैं बताऊं तन्ने। शांति के रखे इसमें, मेरा छो इसा उठ रहा है, तेरा उड़ा होंदा धरता बढ़िया आले। देख सुन, घर क्यां ने कर दी जबरदस्ती शादी, मैं इस छोरे गेल ब्याह कराना नहीं चाहूँ थी, मैं करूँ थी तेरे ते प्यार। और ईब ना मेरा कति जीना हराम हो रहा है, और ना रहना चाहती मैं आड़े, मन्ने तू काढ ले जा। तू लोकेशन भेज, मैं इब्बे आया। लोकेशन तो तू रहन दे, याड़े आवेगा ना तो दिक्कत हो जाएगी। नू कर, तू पुराने कुएं पे मिलिए मन्ने, मैं उड़े आऊँ। ठीक सै, मैं उड़े मिलूंगा तन्ने, जल्दी आ जाए। छो उठ रहा मेरा घणा भूंड आला। तू छो ना ठावे, देख मन्ने पहले डर लग रहा है। आ जा तू। मैं ना आती फिर। अरे आजा, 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 एक बार आजा, बाद उड़े मिलके बात करांगे सारी आपां। ठीक है, आई। ए, कड़े चाली? बाजार में जाऊं हूँ। यो बाजार में टाइम सै तेरा जाण का? अरे एकली किस जागी? चल मैं चालूंगी। तू के करेगी? मेरे तो 70 जगह काम पड़ा है, कित कित हांडोगे मेरी गेल गेल? जो 70 जगह तू हांड सके तो मेरे पे टूटे थोड़ा ना, मैं भी हांड लूं तेरे गेल। के हो गया, कित जा है? देखे ना स्याणे, यो कड़े जाण लाग रही, बोल्या मैं बाजार में जाऊंगा, मैं नू कहूं मैं भी चालूंगी। देख, जै सुणती हो तो। तो ठीक सै, चली जा गेल जा तो। नू कह 70 जगह हांडू, तू हांड लेगी मेरे गेल? तू कह ना, नहीं इसके के गोडे टूट रहे हैं। बाबू, ना तो मैं आज ते पहले किसी की गेल्या गई और ना मैं जा, क्योंकि मेरी पसंद का मन्ने बेरा है। ये चार ना विचार काटेंगी, मेरा उड़े दिमाग खराब हो जा कि हम ले आ जाना मेरे पे तो। ए, ऋतिक आ जाए, उसके गेला चली जाइए जब, मन्ने ना लेके जाओ तो। ऋतिक तै ना मन्ने 5 दिन हो गए कहती ने, अक मेरी गेल्या चाल, मेरी गेल्या चाल, उसने तो टाइम है ना। और इतना वो आओगा, इतना वो बाजार बंद हो लेगा। मेरा बाबू थोड़ी बैठा है जो दुकान खोले पाओगा मेरी बाट में, आओ बेटा आओ, सामान लेके जाओ। तो तड़के लिए इसा के पटमेल पड़ रही है, काजे जाना जरूरी सै। पटमेल ए पड़ रही है बाबू, तड़के मन मानना कि जाना पड़ जा, मेरे तो किमे भी ना रह रहा। ए, जब ये बात है थोड़ी आण में, थोड़ी देर बाट देख ले, वो मोटरसाइकिल पे बैठा के ना साइड दिन ले वाले आओगा का। रिक्शा पे तेरी चाल है माँ, माँ पे चली जाएंगी, मेरे तो कहने की जरूरत ना है। और किते जाऊँ ना जब तम मन्ने कती भी ना टोक्या करो। ए बढ़िया बात सुन, घणी देर होगी तेरी बक बक सुनते। छोरा आओ जी, चली जाइए, टाल से चल भीतर न ले। कोन जाऊं बाबू मैं भीतरा ने? और किसने कही मेरी बक बक सुनो? मेरे माथे क्यों लागो हो तम? जब मैं आराम तै चुपचाप जाऊं थी, तब मन्ने जाण दो है ना। अब तो जाण दे, उरे कोई बाबा जी का अखाड़ा थोड़ा है, मन में उस टाइम चले जाओ, मन में उस टाइम आ जाओ। बड्डे हाँ, तेरे रासर की बात बताऊं तने, और मान लिया करे बड्डे की बात। जब मेरे लोग ना कोई दिक्कत नहीं मेरे बाहर आण जाण तै, तो थारे के दिक्कत है? और कौन सा मैं नहीं जाऊं हूँ? म्हारे दिक्कत है ना, थमने शर्म सै कोने म्हारे सै, थोड़ी बहुत बच रही ना, छोड़ दो। हम तो दूसरे कुर्ते पाड़ते हांडा है ना, म्हारे के है शर्म। पाड़े रखे तो शर्म हो, हाथ नू किसे के गाल का माला ना आया करे। हाँ ठीक सै, ना आया करे तो मेरी गेल बहस करने की जरूरत ना है, अरे मेरे ती टोकने की भी जरूरत नहीं है। देख ली। मन्ने तो देख ली। इब कर के सका हाँ, ये बाहर आले हमने ज्ञान देंगे, इन्हें कोई कुछ ना कहे। एक तो उसने नाक कटवा रखी म्हारी, और दूसरी या बन्नो बैठा दी म्हारे गले में, घाल दी फांसी। घर तो और लिकड़ना दूभर हो रहा है म्हारा तो। आई तो बन्नो। ओ, आजा। लग गया था ना टाइम मेरे ते मिलने का? लग गया ना उल्टी सीधी बात करने तू आंते। कम तै कम प्यार तै बैठ तो लेण दे, नू तो बूझ ले, अक तेरे किमे दिक्कत परेशानी तो नहीं होई आंती हाण। तेरी ब्याह आली खबर सुण के मेरा तो दिमाग ए खत्म हो लिया, पाट लिया, तू नू मान ले। कपिल, तन्ने मजाक लागे के? मजाक तो तन्ने मेरी जिंदगी गेल कर दिया। बता इब मैं के करूं, खुद ने तो ब्याह कर लिया। तन्ने बेरा है, यो ब्याह, यो मंगलसूत्र मेरे खातर फांसी बन रहा है। माँ बाप के आगे मजबूर होगी थी मैं भी। मेरा बाबू मरण चाल पड़ा था, मैं ब्याह करा के राजी ना थी। कुछ मजबूरी ना तेरी, तू घरक्यां ने मनावे ना, तो मानां। मन्ने लागता तन्ने कही भी होगी घर ने मेरे बारे में। बता तो दे, कही है कि नहीं कही है? सारी बताई थी मन्ने घरां। वे नाट गए थे तेरे ते ब्याह कराण ते। वे नू बोले, बोले ना तो म्हारे कुणबे में आज ती किसे ने लव मैरिज करी है, ना हम होण दें, म्हारे खानदान की नाक कट जाएगी। गलत होया बहुत घणा, मेरे गेल तो घणा गलत हो गया, इब के करूं फिर मैं? देख कपिल, उनने जो करी सो करी मेरी गेल। मैं बात भी ना करती मेरे माँ बाप ते, क्योंकि उनने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। तन्ने बेरा एक एक दिन मैं कुकर काट रही हूँ, काट कोना रही, मर रही हूँ मैं, तिल तिल मरूँ हूँ उड़ै। देख, मैं ना तेरे बिना रह ना सकती, और घरक्यां ने भी जबरदस्ती ब्याह कर राख्या है। और तन्ने बेरा इतना कंजर कुणबा, इतना कंजर कुणबा है, 24 घंटे तो मेरे पे काम करवावे। मेरी जिठानी कोडो बा धमका दे है, मेरी सासू कोडो बा ठा दे है, नू तो वो पी के आवे है, मारे पीटे है मन्ने। कपिल, तू मन्ने आड़े ते काढ ले जा। तन्ने मेरे ते पहले कदे नहीं बताई एक बार भी, है ना? इब तन्ने कपिल याद आ गया सारी जगह ने। मैं के करती, मन्ने भी नू सोची किते और ब्याह करा लेगा तू, सेटल हो जाएगा। मैं तेरी जिंदगी बर्बाद ना करनी चाहूँ थी, लेकिन ये सिर तै ऊपर जा लिया पानी। जब तू ये चाहवे ना, तो मैं अपने घरक्यां ते बात कर लूंगा, क्योंकि मैं तेरे ते उतना ही प्यार करूँ जितना पहले करया करता। बेरा कपिल मन्ने, तू मेरे ते बहुत ज्यादा प्यार करे है। जे तो मेरी आखिरी उम्मीद है तू, इसे बात की मारी मैं तेरे धोरै आई। उरे नै आ भाई। हाँ बाबू। म्हारे तो एक सल्फास की गोली ल्या दे। के बात होगी? खा के मर जावांगे, कम से कम रोज मरां सां घुट घुट के, उसते तो बच जावांगे। किमे बात होई होगी, वा भी तो बताओ। बात, वा तेरी बन्नो, अर आज तक तेरी माँ मेरे स्यामी नहीं बोली, तेरा बड्डा भाई मेरे स्यामी नहीं बोल्या, अर वा मेरी बेइज्जती करगी। अरे तो बाबू, एक दिन बोल पड़ी होगी, होगी होगी गलती, बालक ए तो है। हाँ, हाँ, एक दिन बोल गई होगी, बालक ए सै, हम तो बालक कोनी। जिद्दे कहूँ हूँ, ले दे गोली, खा पी के मर जावांगे दोनों जणी, फेर थम रहियो ठाठ ते उरे। अरे बार मरण की बात करे जाओगे बाबू आप भी, हो जा बालकां पे हो गलती। हाँ, तन्ने उसकी गलती कोनी दिखती किमे भी, हैं? म्हारी ए गलती है। और ठीक है भाई तू, म्हारी गलती हो क्यों ना? क्यों म्हारी गलती या है ना, हमने तू पैदा कर दिया, बालक ते जुआन कर दिया, पढ़ा लिखा दिया, या गलती हो रही है म्हारे पर। कोई ना तो बाबू, मैं समझा दूंगा इब उसने। समझा देगा। वो कहा करे ना, सांप लिकड़ जा अर पाछे लाठी मारे जाओ, मर गया सांप। एक बार जिस आदमी की बेइज्जती हो जाए ना, उस पर दिल को पूछ के देखो भीतर उसके के बीते। बाबू, अरे रो ना, मैं समझाऊं उसने जाके, कोई ना, छोड़ो। रो ना, या औलाद सै, भूल गई सब किमे। अरे जो बाप उसने कंधे पर बैठा के नू समाज का आईना दिखावे है, अक देख मेरे सिर ते ऊपर के दिखे है तने, यो समाज, इस समाज में के हो रहा है, और फिर नहीं देखते, सारी चीजां ने भूल जा। इस फोन में लागी रही है, के कलेश करवा राखे तने मेरी जान ने। मन्ने के करवा दिया? किसका बहकाया हांडे है? किसका बहकाया हांडा हूँ? कित जा रही थी आज तू? बाजार में जा रही थी, और कित जाऊंगी? के बात है, तू भी शक लाग्या है करण तेरे घर क्यां की ढाल? तो मेरे ते तो बता के जाती, मैं चाल पड़ूंगा साथ है। थारे ते कही कोनी थी मन्ने, 2 दिन हो गए कहती ने मन्ने मार्केट में ले चलो। बाबू अर मेरे ते सुनाण लाग रहे हैं, किते किते जा है, किमे खा है, बेरा ना पाट रहा, के करी है, के ना, ना तो घर का काम करे। के बात है, खाऊं पीऊं भी ना के? तो खा पी, बाबू ना, मन्ने एक बात बता, बाबू हर की मान, बाबू हर की मानेगा तू, तेरे माँ बाबू हैं। मन्ने क्यां खातर ल्याया था तू? नुए ल्याया था के मेरी बिरान माटी करण ने? मैं अपनी मर्जी ते खा पी भी नहीं सकती, ओढ़ पहर भी नहीं सकती, उठ भी ना सकती, सो भी ना सकती, बाहर भी ना जा सकती। जेल में कोन्या मैं, ब्याह करके आई हूँ तेरी गेल्या। ठीक है, बिरान माटी, बिरान माटी मन्ने तेरी नहीं, तन्ने मेरी कर राखी है। ना तू बाबू हर की बात माने, उन ते लड़े जा सारा दिन, उन ते ऊपर होकर तन्ने राख रहे हैं उसी घर में। मन्ने कही थी फिर, तेरे माँ बाप ने बूझ जा रे, जिस दिन ले आया, जब ना औकात थी बहू राखण की, तो जरूरी था पंगे में पा देना? वो को, मेरे तै बात तेरी औकात ना है। तने वो थप्पड़ मारा है ना, इसने याद राखिए, समझ गया ना? बहुत गलत करया तने। थप्पड़ सही मारया मैंने तेरा, तू मेरे माँ बाप की इज्जत ना करती, मेरी के घंटा करेगी तू? मेरी घणी इज्जत कर ली के तमने, हैं? जो मैं थारी इज्जत करूंगी? जिस दिन की आई हूं ना, उस दिन के ताने सुणूं इस घर में। कौन ताने मारे है? ताने तू मारण लाग रही घर के तै, ना तू घर के की बात मानती। क्यों मानूं मैं? के करता आ रो तू मेरा? कुछ लिया के दे है के? हैं? ये भी इतनी ऊंची बोलण लागी तू मेरे आगे। मैं ऋतिक फेर समझाऊं तने, जे ईब का हाथ ठा लिया ना, तो मैं भूल जाऊंगी तू मेरा आदमी है। मेरी बात सुन ले, इस घर में रहना है ना, मेरी और मेरे घर का की माननी पड़ेगी तने बात। तो कौन राजी है इस घर में रह के? कौन राजी है? ना राजी। जिस चाह तै आई थी ना, वे सारे चाह मार दिए तने मेरे। तो पहले बता देवा मेरे तै। मन्ने भी ना बेरा था इतना गंदा खानदान है। गंदा खानदान मेरा नहीं, तेरा है। एक बात बताऊं, जो तने मेरे ऊपर हाथ ठाया है ना, भूलूं कोन्या या बात, नू चुकवा दूंगी, समझ गया? आज तो तने आंगली दिखा दी मेरे तै, आगे तै आंगली ना दिखा दिए ना, तोड़ के दे दूंगा तेरे हाथ में। अरे चुपचाप खड़ी होकर घर के सारे काम कर लिए, अरे मेरे तै बोलण की कोई जरूरत नहीं है। कोई राजी भी ना तेरे तै बोल के। हेलो, इसने ही फिर मारे मेरे दारू पी के। मैं और ना रह सकती अड़े। तुम मन्ने लेके जाओगा कि मैं कुछ कर जाऊं? या क्यों फोन करण लाग रही है? के दिक्कत है तेरे? कदे तो रूसर बोल लिया कर, आगे भी पड़या ही है तू। इब तू घर के घर ना फोन करेगी तो मैं बोलूंगा ना। कौन कहा घर की घर में? तेरे तो बताई ना थी अक ये थप्पड़ तने गलत मार दिए। तेरे जिसे ने तो मिनट पहले चुकवा दूं मैं। के बोल रही, तने नू भी बेरा है? बेरा मन्ने सारा मैं के बोल रही हूँ। तू नू बता, तू है कित? चाहे मैं कित्ते हूँ, तेरे तै बताना मैं जरूरी समझती नहीं, क्योंकि तन्ने मेरी जिंदगी कति बर्बाद कर दी थी। रिया, यो जो तू कर रही है ना, अच्छा ना कर रही। तन्ने घणा अच्छा करया था के मेरी गेल्या? मैं तेरे दम पे आई थी। जब तू ए मेरी बेइज्जती करेगा, तो फिर मैं रहूं किसके सहारे? के बेइज्जती कर दी तेरी? तेरी हर एक बात तो मान्या करता, इब तू बाबू हर तै ऊंचा बोलेगी तो किस ढाल सुन लूंगा मैं? अच्छा, तो इसका मतलब तू मेरे ऊपर हाथ ठाओगा? तेरे घर क्यां ने सही साबित करण खातर तू मन्ने मारेगा? तो एक दो थप्पड़ मार दे तो के दिक्कत होगी? यो एक दो थप्पड़ तेरे खातर एक दो थप्पड़ होंगे, मेरे खातर मेरी सेल्फ रिस्पेक्ट थी जो तने माटी में मिला दी। इब तू मेरे तै बढ़कर तेरी सेल्फ रिस्पेक्ट ना माने के? हाँ, मानू हूँ। क्यों, औकात के है तेरी मेरे आगे? रिया, देखिए, जो भी बात हुई ना, आपां बैठ कर कर लेंगे, तू घर ना आ जा उल्टी। मैं उल्टी घर ना आऊं कोन्या, मन्ने तेरा दिलासा पाण खातर फोन कोन्या करया, मन्ने बस इतना कहण ती फोन करया है, मैं जा ली तेरी जिंदगी में तै हमेशा हमेशा खातर। कोई अपना दूसरा ब्याह करा लिए, और ना मैं मुड़ के आऊं, और ना मेरे ती टोहण की कोशिश करने की जरूरत। रिया देख, मैं तेरे ते घणा प्यार करूं, तू आ जा, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं। पर मैं तेरे ते प्यार ना करती, करया करती जब ती करया करती। काट दे फोन। अरे हेलो, रिया, रिया। बाबू, बाबू। हाँ, के हो गया? खड़े हो। खड़े हो, क्यों रो? किमें होया भी होगा। रिया। के हो गया रिया को? छोड़ के चली गई। हाँ, फिर रो क्यों सै? ये तो हमने पहले ही दिखा था भाई, जो नू घर तै भाज के आओ सै वा पार गेरेगी के? क्या हो गया? बाबू। क्या रो रही बाबू, क्या हो गया? उसने उल्टी ला दो, उससे घणा प्यार करूं। हाँ, तन्ने तो कर लिया रे बा। बात क्या होगी कि मैं मारती भी बताओगे? पवन नो ले आया था, गई। हाँ, सवेरे तो लिकड़ गई। छोड़ के चली गई भाभी। हाय राम, दिन लिकड़े को रातों रात हो गई के? के सोच के लिया था उसने, नू बता दे। अक्कल को नहीं, रोण लाग रहा है। जी तो इस घरे जूते जूते लेकर के दे ही ना बता दूं मैं। इसे गल्ला नू ही होया करे, समझे? म्हारे सिर पर तो जा था जब तै। ना तन ना पुचकारा था यो। ना तन म्हारी इज्जत की चिंता थी ना और क्या की। चोखा बाबू, छोरी कोन्या यो, कड़े मुंह दिखावां, ना इसे काम कर दिए। अर ऊं भी ठीक कैसा चली गई तो। अड़े रहण की थोड़ी थी, घर बसाण की वा। इब रोवे क्या अच्छा फिर तू? ठीक होगा चली गई। खानदान का बेरा ना, क्या आएगा बिना आगे पाछे, क्या ना रोवे तू उसने, हैं? वो आज ताईं उसने बताया कित की सै कित की ना, अर तन्ने म्हारे ती फूक्या, हैं? इब रोवै सै, रोए जा, तेरे कर्म इसे सै। इस ढाल की भाई नू देख्या करे कि हाँ, इस पर पैसा का जुगाड़ सै, समझे? लेगी होगी तेरे पर किमे था वो। और सुन, रो लिया भतेरा, खबरदार सै आज तै आगे जो उसने लेण की फेर मन में सोची सै तने। इब्बे तो इसका जी ना लाग रहा, फेर ल्यावैगा, फेर नाक कटवावैगा म्हारी यो। बाबू, कोई देख के बढ़िया सा वकील करवा दे तलाक इसका। तलाक? था के तलाक करण ने उसका? ए माँ, इस तरह बेरा कोन्या, कोई आया ना के दिमाग में आ जा रहा, कड़ा मांगण लाग जाएगी। वो तो मैं करवा दूंगा सारे। वही तो बूझ तो ले, के के लेके गई सै, के के नहीं, के के नाम फूक रखा था उसके तने। कागज दे रखे थे के उसते? किमे ना दे रखा था बाबू। इसी के पां जब होया करे। मंदिर में माला घाल के ल्याया, किते कोर्ट मैरिज करी थी? मंदिर में। हाँ बस तो, फिर रो क्यों सै सुसरा इबे? अच्छा छुट्या पैंडा बीमारी ते। ना रोवै था तो गैल चल्या जाता, हम तो सोचे म्हारे तो एक का था। ए माँ, इतने दिन हो गए कलेश में, आज शांति तै टूक खावांगे इस घर में। भूल जाए इबे। तो भाई आप लोगों ने यह स्टोरी देख ली होगी। हम इसमें एक के थीम बताना चाहवां थे, वह सालू जी बतावेंगे के थीम है, बताइए सालू जी। देखो जी, आजकल है ना चलन हो रहा है यूथ में, बालकां में इतनी तो समझ होती हो ना। आगे जाकर भाई आदमी के लिए लंबी जिंदगी भी काटनी है, जिंदगी में उतार चढ़ाव भी आवे, तो उस खातर परिवार को क्या करना, बोला गां न्याणे की, बहू ठिकाने की हो ना, तो ये दबदबा रह है घर का। क्यों? अगर वह कोई ऐसा कदम ठाओगी तो उसका नू रहेगा। अब टोकणी इतने पिछले भी हैं, आड़े आले भी हैं, पंचायत के भी आदमी हैं। और भैया लव मैरिज देखता हम किमे मानो, कुछ नहीं होंदा, चार दिन के चोचले। ये भाई नादानी में तो पां ठा ले हैं, पाछे पछतावें उस चीज ने। क्यों फिर उनकी बने तो आयत कोने, साल में 6 महीने हम जूत बाजण लाग जा है। अरे एक बार छोरियां ते भी कहूँ हूँ भाई, अरे छोरियां ते भी, ताली कदे एक हाथ ते कोने बाजती, दोनों हाथ बाजे है। और दोनों हाथ कहूँ सूं भाई, कम से कम अपने घर की इज्जत की ख्याल तो कर लिया करो। अरे थम भूंड की ढाल जाओ उनके प्यार ने, जो थमने माँ अपने 9 महीने पेट में राखे, खुद आले में सोवै और थमने सूखे में सुआवै है, थम उनके लात मार के चले जाओ, क्या खातर? खाली 2 दिन के प्यार खातर। तो मेरे भाइयों, मत करया करो इसी चीज, ठीक है? रिश्ता कोई हो जिसमें शर्म और दबाव नहीं होगा ना, वो लंबा नहीं चल्या करता। इसी के साथ जय हरियाणा। हाँ, जय हरियाणा।